अमेरिकी सदर जो बाइडन जो वजीर आजम शहबाज शरीफ के खत नए चूंडियल हुकूमत लाइ नेक ख्वाहिशुनि जो इज़हार। अमेरिकी सदर पारां पाक अमेरिका विच में मज़बूत पार्टनरशिप के हथी ॾियण जो ऐलान। संदसि चवणु आहे त ॿिन्ही मुल्कनि विच में पार्टनरशिप आलमी सलामती लाइ वॾी अहम आहे। अहम तरीन चैलेंजिस के मुंहुं ॾियण लाइ अमेरिका पाकिस्तान सां गॾु बीठल आहे। मुआशी तरक्की, सिहत ऐं तालीम खे गॾिजी हथी ॾिनी वेंदी। जटादार ज़रई तरक्की लाइ पाकिस्तान जी मदद कई वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पारां उहिदो संभालण खां पोइ अमेरिकी सदर जो इहो पहिरियों ख़त आहे। मईशत जी बहितरी लाइ को बि सियासी ऐं इंतज़ामी दबाव बर्दाश्त न कंदासीं। पाकिस्तान की तरक्की ऐं खुशहाली लाइ सियासी अफरा तफरी जो ख़ात्मो करणो पवंदो। इलेक्शन खां पोइ नयूं हुकूमतूं बणिजी चुकियूं आहिनि। मुल्क में सियासतदाननि में विछा आहिनि जिन जो ख़ात्मो करणो पवंदो। पाकिस्तान केतिरनि ई ॾुखियाईनि जो शिकार रहियो आहे। 76 वरियनि में गैर कानूनी स्मगलिंग पाकिस्तान के तमाम घणो नुक़सान रसायो। इतिहादी हुकूमत 2.5 लाख टन खंड एक्सपोर्ट की इजाज़त ॾिनी हुई। यह हकीकत है त खंड अफगानिस्तान स्मगल थी वई। बिजली चोरी सबब हर साल 400 खां 500 अरब नुक़सान थिए थो। पेट्रोलियम के मैदान में भी चोरी थिए थी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो स्मगलिंग के खात्मे बाबत इजलास के खिताब। सिंध के बैराजन ते पानी की शदीद खोट। डाउन स्ट्रीम कोटड़ी में पानी जो वहकरो बंद थी वियो। लाड़ ऐं साहिली पट्टी में पीअण लाइ पानी मिलण मुश्किल थी वियो। टनो मोहम्मद खान, बदीन, सिजावल, ठट्टो ऐं ॿियनि इलाइक़नि में ॾुकार वारी सूरत-हाल। गुड्डू ऐं सखर बैराज ते बि पाणी जी खोट। बेगारी सिंध फीडर राइस कैनाल खे बि बंदि कयो वियो। सिंधु दरिया मां पाणी बदिरां वारी उॾामण लॻी। केतिरनि इलाइक़नि में जानवर, पखी ऐं ॿिया साह वारा पाणी लाइ दरबदर। सख़्त गर्मी में माण्हू मेलनि जा मेल पंधु करण ते मजबूर।